भाजपा सरकार नहीं चाहिए। जो लोगन मन पेड़ ला काटत रहिस हे फिल्म सिटी बनाए बर, वो लोगन मन पेड़ के कटाई ला बंद कर दिस। लेकिन काफी हद तक पेड़ ह कट गए हे, पीछे पेड़ दिखत होही। खाए बर चावल नहीं मिलत हावे, अउ एमन ह पूरा बाहर के जतना प्रॉपर्टी वाला हे, ओमन ला दे जावत हावे छत्तीसगढ़ के जमीन जंगल ला। जल जंगल भुइयां ला पूरा विनाश करे में तुले हवे, अउ ये सरकार बोलथे एक पेड़ माँ के नाम अउ बाकी पेड़ काकर नाम जात हे। सरकार ला ये समझ नहीं आवत हे कि पेड़ काट के ये मन कौन सा विकास ला करना चाहत हे। लगातार निर्माण के नाम पे, लगातार विकास के नाम पे छत्तीसगढ़ में विनाश करे जाथे, छत्तीसगढ़ के प्रकृति के साथ दोहन करे जाथे, लेकिन एकर विरोध भी लोगन मन करत हे। अउ छत्तीसगढ़िया मन प्रकृति के पूजा करथन। ये सरकार लगातार छत्तीसगढ़ ला पूरा बर्बाद करे बर तुले हवे। ये मन लगातार विरोध करत हे कि अब छत्तीसगढ़ के तूता में जो पेड़ कटे हे, वो अब आगे पेड़ नहीं कटना चाहिए। हमर पुरखा मन सपना देखे रहिस कि छत्तीसगढ़ बनही, तो मोर छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन ला हर काम में आगू मिलही। प्रकृति से ही हमर जीवन जुड़े हुए हे, प्रकृति ही नहीं रही तो हमला सांस कहाँ ले मिलही? जब हसदेव कटत रहिस हे, तो ओकर खूब विरोध होइस हे, तमनार कटिस हे, ओकर भी विरोध होइस हे, लेकिन तूता के विरोध जो है बहुत ज़्यादा नहीं दिखत हे। नवा रायपुर के वही तूता जंगल में खड़े हौं, जहाँ पेड़ के कटाई होवत हे। जे दिन पेड़ के कटाई होइस हे, वो दिन से विरोध शुरू हो गए, लोगन मन विरोध करिस हे। ओकर बाद जो लोगन मन पेड़ ला काटत रहिस हे फिल्म सिटी बनाए बर, वो लोगन मन पेड़ के कटाई ला बंद कर दिस। लेकिन काफ़ी हद तक पेड़ ह कट गए हे, पीछे पेड़ दिखत होही, अउ लगभग यहाँ समझ जाओ तुमन, सैकड़ों पेड़ अभी तक कट चुके हे यहाँ। अउ ओकर विरोध करइया मन से बातचीत करबोन, काबर कि ये मन लगातार विरोध करत हे कि अब छत्तीसगढ़ के तूता में जो पेड़ कटे हे, वो अब आगे पेड़ नहीं कटना चाहिए फिल्म सिटी बनाए के नाम पे। पोस्टर में का लिखा है, 2000 पेड़ों पर वार नहीं सहेंगे, जंगल उजड़ने नहीं देंगे। ये प्रकार के जी ये मन ह अलग-अलग पोस्टर लेके आंदोलन करत हे। गोपी भाई है, गोपी भाई से भी बातचीत करूँ। गोपी भाई, कब तुमन आंदोलन करे पहुँचे हो, कब पता चलिस हे कि यहाँ जंगल कटत हे कहिके? हमन आज आए हवन यहाँ तूता जंगल में, जो जंगल ला काटत रहिस हे, तो भाई मन यहाँ के स्थानीय आदमी मन हमन ला बतइस हवे, धर्मेंद्र भाई बतइस हे, जीतू भाई बतइस हे, अउ यहाँ के उप सरपंच मन हमन ला जानकारी दिस हे। 3 दिन पहले दे दिस हे, लेकिन हमर मन के आंदोलन चलत रहिस हे उर्मिला हॉस्पिटल में अउ एक कमल होटल में जो रहिस मैटर, छत्तीसगढ़िया मन के दुर्दशा तो भाई देखत नहीं जावत हे, काबर कि स्थिति इतना गंभीर हो गई छत्तीसगढ़ में। आज हमर पुरखा मन सपना देखे रहिस कि छत्तीसगढ़ बनही, तो मोर छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन ला हर काम में आगू मिलही। अब तो ऐसी स्थिति हो गई कि छत्तीसगढ़िया मन पीछू में खड़े हन, बाहरी व्यक्ति मन आगू में खड़े हैं। अउ ये जंगल कटत हे यार, गोपी भैया, अउ जंगल जो हे, अतना कन खाली जगह है राजधानी रायपुर में, नवा रायपुर में तूता में के ही जंगल ला काटे के का जरूरत रहिस, का लगथे तोला? ये मन सरकार मन जब सरकार में बैठिस त हसदेव जंगल ला काटिस हे, बस्तर के जंगल ला काटिस हे, तमनार के जंगल ला काटिस हे, तमाम जंगल मन ला काटिस हे। अब एमन तो हद पार कर दिस। रायपुर से लगे तूता गांव, माना बस्ती, निमोरा, 100 एकड़ भुइयां में 2000 पेड़ यहाँ लगे हवे। अउ एला हमर पुरखा मन, सियान मन सब जगाए रहिस हे, काबर कि अगर पेड़ रहिथे तो ऑक्सीजन मिलथे, अउ ऑक्सीजन से हमन एक अच्छा जिंदगी जिए के एक एहसास करथन। काबर गर्मी के समय, गर्मी में आज हमन यहाँ खड़े भी हन, लेकिन हमन ला ठंडी, मतलब एक एसी फेल है, ऐसे हवा हमन ला प्राकृतिक के हवा का, अउ छत्तीसगढ़िया मन प्राकृतिक के पूजा करथन। ये सरकार लगातार छत्तीसगढ़ ला पूरा बर्बाद करे बर तुले हवे। अउ ये सरकार में बैठे भारतीय जनता पार्टी के नहीं, दोनों कांग्रेस अउ बीजेपी, जब कांग्रेस के आही तो अहू इही बुता ल करही, अउ बीजेपी आही तो वही बुता ल करतेच हे। लगातार छत्तीसगढ़ में एमन जल जंगल भुइयां ला पूरा विनाश करे में तुले हवे। अउ ये सरकार बोलथे एक पेड़ माँ के नाम अउ बाकी पेड़ काकर नाम जात हे। ये सब व्यक्ति विकल्प में एक सुने हे, देखे हे। अउ ये सरकार हा छत्तीसगढ़ ला विकास के दौर में नहीं लेगत हे, विनाश के दौर में लेगत हे। हमन कतनो यहाँ आंदोलन करन, कुछ भी करन, सरकार के जो पॉलिसी बन गए हवे, अउ पॉलिसी बन गए, वो पॉलिसी में अड़े रही। ये जनता बर सरकार बनथे अउ जनता के विकास बर सरकार बनथे अउ यहाँ के जल जंगल बचाए बर सरकार बनथे, लेकिन यहाँ जस्ट उल्टा है। यहाँ जनता, आम जनता मन आंदोलन करते रहे, कुछ भी करते रहे, लेकिन हम ओकर बात नहीं मानन। अउ ये बताओ तुमन, हाँ, अतना झन हो, मतलब तुम्हर मन के संख्या जो है बहुत कम है, तुमन कैसे तूता के जंगल ला बचा पाहू, ये जो जंगल कटत हे? हमन ला पता चलिस हे आज के डेट में कि यहाँ पहुँचना है ऐसे बोल के, तो एक मैसेज में हमारे कम से कम 150 भाई आए हैं। आने वाला समय में भाई आप जानत हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी प्रदेश में कितना हमर टीम हवे। हमन अभी होली के बेरा है, होली के तिहार आगे हवे। होली के बाद आप मन देखू, यहाँ पूरा प्रदेश ला हमन एक आह्वान करबोन अउ ये पूरा तीनों गांव में एक मुनियादी करबोन कि आप मन अपन गांव के जंगल ला बचाए बर आप मन यहाँ आवा, ओकर बाद भीड़ ला देखू आप मन ह। हमन जब अइसने हमर बसना में जब हमर शहीद विनय सिंह जी के मूर्ति ला खंडित कर दे रहिथे, फेंक दे रहिथे, 85,000 न्यूज के माध्यम से ही पता चलिस कि लोगन वहाँ आबे, जबकि वहाँ लाख 1.5 लाख आदमी रहिस हे। वैसने यहाँ उपस्थित होंगे और जंगल ला बचेंगे हमन। इही गांव के हरस का तैं? नहीं, नहीं, नहीं। जोहार छत्तीसगढ़ पार्टी। ये पार्टी से, जोहार छत्तीसगढ़ पार्टी से। ये बताओ तुमन हा कैसे बचाहू जंगल ला, का रणनीति रही तूता के जंगल ला बचाए बर? आने वाला टाइम में जोरदार आंदोलन करबो। पूरा प्रदेश भर के हमर सेनानी मन आही, हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के भाई मन आही, जोरदार आंदोलन करबो। ऐसे तो नवा रायपुर में काफी कन खाली जगह है, सैकड़ों एकड़ जो है खाली जगह होही, ऐसने मैदान वाला। जंगल ला ही काटे के का जरूरत रहिस हे? का लगत हे? सरकार ला चाहिए रोड से लगे हुए जगह यहाँ बसाही, एला लीज में दे दी शायद 90 साल तक, बाहर जो महाराष्ट्र के कोई फिल्म सिटी तेला, है ना, ओकर से मन पैसा कमाही मन। हो सकत हे आने वाला टाइम में सब विधायक मंत्री के बंगला बनही है, मोला ऐसे लगथे। काबर कि आने वाला टाइम में जो रोड से लगे हे ये जगह हा, बहुत कीमती जगह है, जगह हा, ठीक है। तो ये चीज ला समझना चाहिए हर छत्तीसगढ़िया ला। और जंगल तो बचाबो, तूता के जंगल हे तेला बचाबो, आने वाला टाइम में जोरदार आंदोलन करबो और जोर से करबो। एती आ जा भाई, का नाम है तोर दा? मोर नाम लीलाधर साहू है, मैं हा ग्राम राखी में रहिथौं। राखी में? हाँ। ऐसे नवा रायपुर के तस्वीर ला बदला सरकार ह कहाथे नहीं? और नया रायपुर के तस्वीर ला नहीं बदलत हे, वो पूरा गरीबी मन के तस्वीर ला बदलत हावे। ऐसे भी गरीब में पूरा थोड़ा सा हाँ, बता ना, बता ना, आगे बता। हाँ। वो वीडियो ला काट के कर लेबे, ठीक है भैया? हमन देखत हन कि जतना सरकार ह विकास के नाम में पूरा विनाश करत हे। आज गरीब आदमी ला देखत हन कि एमन ह खाए बर चावल नहीं मिलत हावे, अउ एमन ह पूरा बाहर के जतना प्रॉपर्टी वाला है, ओमन ला दे जावत हावे छत्तीसगढ़ के जमीन जंगल ला। कैसे करू, कैसे तूता के जंगल ला बचाहू तुमन? अभी तो अतने झन हन, अगले आने वाला होली के बाद में ये एकर से ज़्यादा हमन ह पूरा 50 से 60 हजार आदमी हो जाबो। सब मिलके एला बचाबो। हमर इही ऑक्सीजन के देन हरे, ये अगर ऑक्सीजन रही त आज हमन ह जिंदा रहबो, अगर ऑक्सीजन ही नहीं रही त हमन ह पूरा वायु में ही मर जाबो यहाँ। जब हसदेव कटत रहिस हे त ओकर खूब विरोध होइस हे, तमनार कटिस हे ओकर भी विरोध होइस हे, लेकिन तूता के विरोध जो है बहुत ज़्यादा नहीं दिखत हे। और तूता में यदि विरोध नहीं होही त एमन ला बहुत ज़्यादा समय नहीं लगे कि एमन पूरा पेड़ जो है, जतना पेड़ अभी खड़े दिखत हे, वो पेड़ ला भी एमन ह उड़ा दिही, एमन काट दिही। चाहिए कि ज़्यादा से ज़्यादा लोगन मन एकर विरोध करे, तब जो है एला बचाना संभव हो पाही। कहाँ ले हस भाई तैं? मैं रायपुर से हूँ, बैरन बाजार, सिविल लाइन। सिविल लाइन से? हाँ। कितना दुख होवत हे जंगल ला काटत त? बहुत दुख होवत हे। प्रकृति से ही हमर जीवन जुड़े हुए हे। प्रकृति ही नहीं रही त हमन ला सांस कहाँ ले मिलही? और लगातार पेड़ कटाई के नाम से लगातार पूरा छत्तीसगढ़ में आज हसदेव जंगल, तमनार, रायगढ़ में लगातार माइनिंग के नाम से जंगल मन ला काटे जात हे, है ना? तो एमन ला खाली जगह नहीं दिखत का, खाली जल जंगल जमीन ही दिखत हे। तो खाली जगह में पहले ओमन ला जो भी विकास करना चाहिए, एमन लगातार प्रकृति ला नष्ट करत हे। आने वाले समय में इतना ज़्यादा गर्मी बढ़ जाही कि सांस लेना मुश्किल हो जाही। भाई, तुमन तूता के जंगल ला कैसे बचाहू यार? काबर कि लगातार यहाँ पेड़ ला काटत हे, सैकड़ों से अधिक पेड़ हो चुके होही जेला काटे होही एमन ह। लगातार हमन ह जहाँ भी पेड़ के कटाई होथे, वहाँ जाके विरोध ला करथन, लेकिन सरकार ह दबाव पूर्ति शासन प्रशासन के कार्यवाही करके पेड़ ला कटवा ही लेथे। एमा हमर छत्तीसगढ़ के जनता ह पूरा मन पूरा भुक्तभोगी हे। अउ जैसे जैसे पेड़ ह कटत जाही, वैसे वैसे सांस ले में दिक्कत होवत हे। अउ सरकार ला ये समझ नहीं आवत हे कि पेड़ काट के ये मन ह कौन सा विकास ला करना चाहथे। काबर कि जहाँ भी विकास करना है, खाली पेड़ कटाई चालू हो जी। जैसे कि आप ह हसदेव में देख सकथव, तमनार में देख सकथव। आज तो राजधानी के तीर वाला गांव में, तूता गांव में ये सब चलत हे। त ये सरकार के दादागिरी अब ज़्यादा दिन तक के नहीं चलने वाला है। हमन पूरा गांव वाले के साथ पूरा मिल के पेड़ कटाई के विरोध भरपूर मात्रा में करबो। तो देखो, लगातार हमन अलग-अलग जगह के वीडियो तुमन ला दिखा रहे हन, कैसे तमनार में पेड़ ला काटे गे रहिस हे, आदिवासी मन के आवाज़ ला दबा के, आदिवासी मन ला गिरफ्तार करके वहाँ के जनजाति लोगन मन ला। अब लेकिन तमनार तो दूर है राजधानी रायपुर ले, लेकिन अब राजधानी रायपुर जो छत्तीसगढ़ के कैपिटल कहे जाथे, जो राजधानी कहे जाथे, वहाँ जो है ये पेड़ ला काटे जाथे। जावेद, ये पेड़ ला दिखा, ये पेड़ ला जो है ये मन हा काट के जो है इकर विनाश कर दे हे। लगातार निर्माण के नाम पे, लगातार विकास के नाम पे छत्तीसगढ़ में विनाश करे जाथे, छत्तीसगढ़ के प्रकृति के साथ दोहन करे जाथे। लेकिन एकर विरोध भी लोगन मन करत हे। लेकिन विरोध के बाद भी, बड़े विरोध होथे, ओकर बाद भी जो है पेड़ ला काट दिए जाथे। यदि एकर ज़्यादा विरोध नहीं होही, एकर विरोध जो है, एकर विरोध की आवाज़ यदि कम होही, त एला भी ठीक वैसे ही काट दे जाही, जैसे तमनार के जंगल ला काट के ख़त्म कर दे गिस हे। आने वाला समय देखे योग्य बात होही कि कतना जो है लोगन मन ह विरोध के माध्यम से छत्तीसगढ़ के जंगल ला बचा सकथे। तुहर मन के जवाबदारी है जंगल ला बचाना, तुहर मन के जवाबदारी है ये जंगल बर आवाज़ उठाना, ये जंगल ला बचाए बर आवाज़ उठाना। तुमन यदि आवाज़ नहीं उठाहू, त बहुत जल्दी ये जंगल भी कट के ख़त्म हो जाही।